नमस्कार दोस्त लोग, हमनी सबके हु खाना खा ले, लेकिन कवन खाना कवना मात्रा में खाए के बा इस समझल तनी मुश्किल हो जाला। खासकर जब बात प्रोटीन के होखे, कई बेर हमनी के सोचेनी जा कि हमनी जितना ज्यादा प्रोटीन खाए उतने हमनी के शरीर निमन होई, लेकिन तब पेट के समस्या शुरू हो जाले, जैसे कब्ज, गैस अवूरी दिन भर भारीपन। जब भी प्रोटीन कम हो जाला तब थकान, बाल गिरल, सुस्त त्वचा अवूरी मांसपेशी के नुकसान जैसन समस्या शुरू होखेला। मतलब ना त अधिका प्रोटीन काम आवेला, ना ही कम। त सही मात्रा का बा। यह मेडविकी के हाउ मच प्रोटीन डू यू नीड पर डे कैलकुलेटर काम आवेला। ये कैलकुलेटर आपके वजन, उम्र अवूरी जीवन शैली के मुताबिक बतावेला कि आपके रोज कितना प्रोटीन लेवे के चाहिए, ना त ज्यादा ना कम, बस बिल्कुल सही। अगर रवा इहो जानल चाहत बानी कि रवा शरीर खातिर कितना प्रोटीन सही बा, तो विवरण में दिहल लिंक पर क्लिक करी। अवूरी मेडविकी के एक कैलकुलेटर के जरूर इस्तेमाल करी। मेडविकी के प्रोटीन कैलकुलेटर आपके सब शक के साफ कर दही। बस कुछ साधारण विवरण भर ली, अवूरी आपके रोजाना के प्रोटीन के सही मात्रा के बारे में जानी। अगर रवा सभे के ई वीडियो तनी मददगार लागल त लाइक करी, अपना दोस्तन आ परिवार के साथे शेयर करी। हमनी के चैनल के सब्सक्राइब करे के मत भूली। अगला बेर जब रौरा लागी कि आज मसूर दाल भात टोफू अधिका खैले बानी, बस मेडविकी के कैलकुलेटर खोल के सही जवाब मिल जाई। ना अब उलझन हुई, ना पेट के समस्या। आपन ख्याल राखी मेडविकी के साथ।